तनी पीटक बा। पीटे बा। हाँ काल चल बा। ए ठीक बा, हमार हो गइल बा। हाँ हाँ हो गइल बा, पूरा होने के गइल आपके। ए ताई अच्छा अच्छा आओ तनी। ई का हो? अरे पोस्ट ऑफिस के पैसा जमा होला इमे। अच्छा आपके खाता बा का? ना हमरे खाता नहीं थे। तो आप भी खोलवा लीजिएगा खाता। इमे खाता रहेला, इमे पैसा जमा कइल जाला, इकट्ठा हो जाला तो कोनो अच्छा समय पर काम देला। ठीक बा, घरे चली ले तक तब? राय के खोलवाल जाए। तब उमेश भाई अपना पासबुकवा दे। आई गइल भरवाए। 400 में तो लगभग पूरा होइए गइल बा। पूरा हो गइल बा। हाँ पूरा हो गइल बा। अब ना होके तो एकरा का फिर तू फिक्स कर दो। ए ना कुछ काम उम होई त निकलाई तो। अरे फिक्स कर दो, बतावे वाली समय में डबल हो जाई। कगो लइका बड़ा सा तेरा? एगो बेटी भी आ, दूगो बेटा बड़ा सो। 3 गो लइका बड़ा सा। बताओ आई अगर जो बरल है तो के 10 साल में डबल हो जाता तो खूब बढ़िया से निकाल के कोनो एगो दूगो लइकन के तू शादी विवाह बढ़िया से कर सकल है ना। ए सोचे तू हमार बात मानो, ये बात के निकल त कर्जा उर्जा बात देवे कर लिए सो। ए तो कर्जा तो दिया सकल, लेकिन हई करबा तो तार आवे वाली समय में हो जाई। एक बार निकलबा तो 2 गो लइकन के शादी हो जाई, बढ़िया से हो जाई। समय तक तई बड़ा कितना महंगा भल जाता। तार रोजी रोटी है से कुछ घरेलू समस्या चलिए जाता। तब हां ई त बात सही बा। तो दे पासबुकवा देखी कितना बा। तब एकरा का फिक्स कर दी। हां कह दिया, भेज से काम तो चलिए जाता। हाँ काम चला लीजिए जैसे। आ एकरा का हम फिक्स कर देता। नहीं फिक्स हो जाई तो आपके आने वाली समय में आपके दुख सुख में सब में पूरा हो जाए। काम दे दी। का हो तारा के कितना दिन से जो होता नहीं मर्दे, जो भी रहा तो भी लौट के चल जाता नहीं। तार दुकान हो तो देखता नहीं, जाना दुकान से भेंट भई रहे, वो दुकान बन बा। तारा घरे जो भी कोई बन दो घर में भी ताला लागल बटे। हई का हो गइल? ए लइकन के लागल नहीं, ढकेल उकेल दले सो, कुल छिला लागल, चोट लागल। लइका बा? हां लइका है का, कहीं अपन मजबूरी है। लइका होशियार हो गइल, दुकान बंद करा दिलो। आ कहत रह के बाबूजी घरे रह, का आप दुकान चलेबा, हमने कमा दो जने बटले बन जा। बबियो को शादी हो, लड़किया का हमरा। ओकर बाद से बड़कू को शादी हो, उनके शादी भइल तो अलगा हो गई है। छोटकू के शादी कहनी, वो छोटकू अलगा हो गई है। अब उनका में जाले तू कहले हम काहे के रखी, उनका में जाले तू कहले हम काहे के रखी। आए अपन घर जाके बना लियो शहर में। अब तारा कोनो दिक्कत परेशानी नहीं के, जितना परेशानी रहल अब सब परेशानी तार खत्म हो गइल, बुझ लिया। तारा कुछ याद बा? ना बाबू हमरा का याद बा। नहीं याद? बुढ़ाई में तारा से दुकनिया पाई रहनी, फिक्स करौनी रुपया याद बा कि ना? याद नहीं होता। जौन फिक्स करौनी रुपया बा तार 2 बरी से बेसी हो गइल बा, लगभग 5 लाख से ऊपर रुपया हो गइल बता के। हम खुद जोहत रहनी तारा खाती देवे का पैसा बा जे निकलवा दी, लेकिन तो से जो बेरा होता दुकान बन बा, घरे जाता तो घर में भी ताला लागल बा। अब जहाँ साँझ तहे भी देखो तो बोरा बिस्तर सही में। बताओ अब तार चल भी नहीं, पैसा निकलवा दे तनी आराम से तार परवरिश हो जाई। उतना पैसा में जे तरह चाहोगा जिंदगी तार परवरिश हो जाई। अब ढेर लड़का लो ना पूछ लो तब कोनो दिक्कत नहीं है। देना चला तू वो जे डाक पर इतना पैसा निकलवा दिले बड़े, इतना पैसा लेके हम करेम का? जहे साँझ तहे बिहान, जहे सूती ले तहे भुला जाए, कोनो चुरा ले जा तो हम का करब? चल तनी बाबू लोग के लगे और दयाई लो तो जे जान मान करी वही लोग के दे दे पैसा, का करब? रे बाबू हट ना रे, जैसे भाग ना से मारे लगे। ए जल्दी जल्दी कर। ठीक है साहब करता नहीं। हाथ तना 3 हालिया करता धीरे धीरे काम। लो ई बुढ़वा कहाँ से आ गई, जीव के जंजाल। ए कहाँ अइलो हुआ? ए बाबू तनी कौन बड़ा जा, कहाँ जा मैं बुढ़ापा में? खाली बार बार हमरे घर वाला खेला, छोटका के घरे नहीं खा जा सक। इतने दिक्कत बा तो बबिया घरे चल जा। कहाँ कहाँ है बुढ़ापा में दौड़े बाबू? कहाँ से आई पैसा? ना 1 कट्ठा जमीन रख ले बड़ो, ना कुछ रख ले बड़ो। जानते हो शहर में कितना खर्चा लगेला, सब खरीद के एक तो खाए के बा। में लइकन के पढ़ाई लिखाई, दवाई, गैस के पैसा, बिजली बिल सब देही के पड़ेला। में एगो तू आ गइल बड़ो। ए बाबू हमारा ठेवना का दर्द से चलल नहीं खेजल जाता, अरदास नहीं करत, कहीं जाता नहीं कहीं भुला जाता नहीं, एक आँखी से नहीं खलौखत तनी आँखी हमार बनवाए तो जा। हम कहाँ से बनवाई? हमारा पैसा दिल बा, जइबा जैसे कि ढकली हो बेरी तरह जइबा कि ढकली जैसे। रे काम दाम छोड़, आई बुढ़वा के जैसे भगाई जैसे। जब न तब आ जाता है, इतना बेइज्जती कइले बा, भगैले पर तबो नहीं के समझ में आवत। आज के बात है मत तकल भगला कि नहीं जल्दी जैसे। तू चल जाए, इंसान ना ये हैवान बड़ा सो।
रोज कुत्ता पे 1000 रुपया खर्चा करलस रोज हम नहावा धोआनी ओकर बाद नाश्ता करावेला 2 लीटर दूध बा बिस्किट बा मांस मछली सब आवेला कर का करब आ कुत्ता के उतना व्यवस्था हो तारा के जगह नहीं तनी मनी चल जा चल जा हम सब जानते हैं हम काम करनी चल जा ए बाबू बड़ा हो ए तनी नहीं बा का हो ए मर्द तू फेन चली अल हमनी के अपने परेशान बनी जे आ तू परेशानी में परेशानी देवे चली अल ए मर्द जाए जैसे ए बाबू हे बुढ़ापा में हम कहाँ जाए तो हम का करी बड़कू जाना नहीं खन अब बहनिया घर चल जा तब ए हमार तबीयत खराब बा चलल नहीं खे जाए जात हम कुछ नहीं के जाना ए जैसे जा जल्दी ए बुढ़ापा में कहीं कुछ नहीं चल जाई जैसे आई पर ई तो बाबूजी आ गए। नमस्कार बाबूजी खुश रह बेटी आई पर ई का भइल बा ए एक दिन गिर गए नी चोट लाग गए अब देह में कहाँ जांगर रह गई बा 100 देह में बीमारी हो गई बा घुटना में दर्द बा सिर में दर्द बा पैसा यहाँ दवाई कराई कहीं चलियो नहीं खी पाओ धीरे धीरे कैसे ताइल बन तरह घर कह कुल हाल चाल सब ठीक बा ठीक बा हाँ अपन हाल चाल कह जा हमनियो के ठीक है बा अब भैया लगे ना कर वो अपने परेशान बालो से का ना जाइले चलो चलो हम बानी ना आओ बैठ ए जी सुनत नहीं का हो बाबूजी आइल बड़े का हो का हाल चल बा हाल चाल ठीक नहीं खे का भइल बा कह तरह जे तबीयत खराब बा हाँ आ देखो तनी मुँहे पर चोट वोट लाग गइल बा का जाने कैसन हमरा से बतावत नहीं खन अच्छा ठीक बा चल चल देख सुन ली का कह तरह का भइल बाबूजी ए हाँ बड़ी तकलीफ में बानी अच्छा तबीयत खराब बाना चलल जाता ना कुछ हो अच्छा बहुत परेशानी बा तो का दिक्कत बा तेज रह तकलीफ बा दवाई हो जाए ठीक से रही रख लो अब मान लो जे केहू होइले नहीं खे लड़का लो बहरे बाढ़ लो कहाँ रही है ये जे रख लो दवाई वही होत रही ठीक है बा जब ठीक बा। कहतनी तो रखिए ले तनी नहीं हम नाइयो कहब तो बेटी हो तार फर्ज बा रखे के मान लो जे हमार तो बाप बचपने में रही तबे गुजर गए बाप के सही ना मिलल तार बाप बड़े सेवा का मौका बा रख लो इनके काया रही तो तनियो पढ़ी हमनियो पढ़ी लड़को लोग पढ़ी का लोग का सोच बा जे वो अपना अलगे शहर में रहता लेकिन को ना बोला बाबू टेंशन मत ल हम तनी ऊपर बोझ बने नहीं खिए ए इमे टेंशन कौन बात बा हम बोझ कहतनी सेवा का मौका मिलता हम वो लोग लगा करें दोनों जने के लगे धुधकार के हमारे के भगा दिए लोग अच्छा हमारा कुछ नहीं करे हम ठीक बनी हाँ हाँ हम पहले से पैसा जमा करते रहनी है हम भुला गए हमारा कुछ याद नहीं कर रहा अच्छा और 6.5 लाख रुपया मिलल बा अच्छा वही से तो से ना बताओ है ना ओले से बताओ है ओले से बताई थी तो ले ली तो पैसा बा हाँ हाँ और ओकरा बाद से जरा पैसा तरह जान मन कर फिर भगा दी अच्छा का देखा है तो रात वो यहाँ रहता उतार उसे का करेगा बा काहे को हमनी के देता मैं दिखा देता नहीं कहीं ओ उतार तारा लग रहा है एकर हक तार लइकन के बा इनकर नहीं खे यही तार सेवा करिए पैदा कैल तो इनका से पैसा ले लो ना 25 साल पोसल तो इनका से पैसा ले लो ना तो ई तार सेवा 10 साल 5 साल कह दिए तो पैसा लिए तब सेवा कैले से फायदा का होए पैसा जब तू दे देवा तब इस सेवा करिए तो किराया पर तू नहीं खो न जाना नहीं खो न हमनी के जोड़ ले चाहिए कि जाना नहीं खो न जोड़ ले अगर ये पैसा ले ले ताड़ी आ कहियो जानी लो आ पूरा समाज कही जे बेटी भूलिया के बाप से पैसा ले लड़का ऐसे छोड़ दिला बड़े सो का पैसा वो तार लड़का छोड़ले बड़े सो पहले से छोड़ले बड़े तार लड़का पहले ही तो एकर हक तार लड़कन के बा ओकनी के हम बुलाओ तनी तू ओकनी के पैसा दे दो यही आई जा रही है तारी सेवा करिए हमारे इजाजत बा ठीक बा हो ठीक बा हाँ यही रही ठीक बा का खइबा 2 रोटी खइबा आ पड़ो रबा कब दवाई वही ये न चाहिए दूसर काम है तो पैसा ही जमा दिया बोलौनी यही खातिर हां बहुत पहले पैसा जमा कर रहे ठीक बा पता ना तैसे बतौला बड़ा कि ना कहता हमारा मालूमे ना रहा आ पैसा बैंक में जमा कर रहा 15 साल पहले आ भुला कर वही में और पैसा 6.5 लाख रुपया इनके मिलल बा इनके लगे पैसा कहाँ से आ गए लो बेरा बहुत पहले के जमा कर रहा तनी के छोट छोट रहा जा तबे से जमा करता फिर मिलल तो फिक्स कर दिले 6.5 लाख रुपया बा ठीक बा तू अला में तो हमनी के देवे कहत तो हम कहनी नहीं वो पैसा हमनी के ना हो तारा लइकन के हक भइल हमनी के ना भइल
वही से बोलनी है जे ले ले जा अपन पैसा, ई तो देवे के ना कहत लवन। तो हम कहनी ना, अगर हमनी के पैसा ले ले जा तो ये समाज में कलंक लाग जाए, जो लड़कियां अपना भाई कुल से झगड़ा करवा के, बाप से अलग करवा के आ पैसा ले लस पोला के बाप के। तो ये वैसे कहनी बतिया ल जा आ देख ल जा, ले ले जा पैसा, हमनी के पैसा की जरूरत नहीं है। हमनी के उनका कहनी जा रही है सेवा करी है। हाँ बाबूजी, तार लगे पैसा बा आउआ तो एको बेर हमरा से ना बताओ। हम ऐसा ना बताएं कि देखा तानी हमरा बिना पैसा ले हमार सेवा करल जा कि ना, एक रोटी खिया ले जा कि ना। हमरो से बतैले रहता तो हम ही रख ले रहती। 10 रुपया दवाई देवे के ना कहत रह, तनी के पैसा चाहिए नु, ले ले जा पैसा, ले खुश रह जा। जन बतिया तनी से कहले रे नु, तन बतिया बाबू से आके आ बबिया से कहनी, तो बाबू से इना कहे कि पैसा बा हमरा लगे। हम कहेंगे बिना पैसा कौन डोन के रखे खातिर, कहत रह के रखो, बाप माता री हम उनके सेवा कल जाई। पता हमार बेटा हमन, दामाद हमन, बेटी है, तनी पैसा कौन भूखे पड़ जा, ले ले जा पैसा, जा जा जन घड़ारी पर बेच लिया, मैं जा जी लेबे जा हम रह जाए, हमार सेवा एजा हो जाए, जा जा तनी के। अगर हम पैसा ले लेब तो दुनिया हमके गाड़ी दी, समझता जा। तनी के बेटा हुआ जा, अब बेटा के फर्ज निभावे के चाहे। तनी के मरल जाएंगे, छोड़ दे दर दर भटकत तले, दूसरा घर मांग मांग खा तर। हम तो कई बेर कहे लाजे ना ही जा, आ तनी के अपन घर चमकाव तले जा, धुआं कर्जी ले तले जा। तो जेका लग जितने ज्यादा पैसा रहला ओकर कर्जी रहला, एगो बाप के ना खिया सकल जा। हैं तनी के कुत्ता पोसले बड़े जा, अपना घर में गइल बानी तो देखले बानी, कुतवा के जितना खर्चा बा तनी के का बाप के उतना में ना खा लेते। हैं नौकर रखले बड़े जा अपना घरे काम करे वाला, तनी के बुरा लगी हमार बतिया। हमारी हकीकत बा, हम पैसा लेके ना कहनी क्या रहे के, पूछ ल पहले ही कहनी रहे के, तभी कल में पैसा बा। पैसा तो तनी के भइल, हमार ना भइल। यही कारण के वजह से दिन पर दिन बढ़त जाता वृद्धाश्रम, हर शहर में हर चौराहा खुल जाता, आ लोग बूढ़ा ले जाके छोड़ी उतर लो। है तनी के लैके तनी साथ ही करे सो तो का होई हो, क्या रह बजा। माफ कर दे बाबूजी, गलती हो गई बा हमनी से। चलो अब हमरे घरे रहिए, तार बेटा ना होके रखे के तैयार बड़ा, हम तो तार बेटा है। हम अपने गलती के माफी मांगते हैं। चलो अब हमरे घरे रहिए, तू अपन पैसा अपने लगे रखिए, तार पैसा से हमरा कोनो मतलब ना रही। दूसरे के अपन मकान भाड़ा पर दे सके नहीं तो तहा के काहे ना रख सके नहीं। सही बात बा, हमनी से गलती हो गई बाबूजी, हमनी के माफ कर दा। ई काहे रखियन, हमार बाबूजी हुआ हमरा घरे चलो, हम सेवा करें तार, आ पैसा अपना लगे रखी, हमरा एको पैसा ना चाहिए। तू मोछ रखल बड़ा इतना शानदार, आप बताओ एगो बाप के सेवा नहीं कर पाओ, ये मोछ काहे कहीं ठतर हैं। जब तार बाप भीख मांगे दूसरा के दुआरी पे जाओ, ये गलती के सुधार करे जा, ठीक बा। तनी के देख के आवेला पीढ़ी का सीखी हैं, जे अपना माई बाप के पीटत तले से भगा दिले सो, ये सीखी। खुद सोचा जा तनी का अपना दिमाग से थोड़ा, तनी के लइकवा का सीखिए सो। अरे मलकाइन से पूछ ले जा, ठीक बा। अगर वो इजाजत दी लो, हाँ बाप हम रखे के चाहिए, तो यह जा इनका का नीमन से बोला के ले जाइए, ठीक बा। इजाजत काहे ना दिले, मालिक तो हमने कहे तो इतना अकल रही तो भगोले ना रहता जा। अब खुल गइल दिमाग। ओकरा बाद अगर ही बात जाना, इनका पैसा बात, उनको पैसा रहे तो उनका लगे अच्छा तनी के ले ले, हम नहीं कहत ना। अगर रही तो उनके दवाई बीरो कराइए जा, उनकर दवाई भी ठीक बा। पैसा से बची तो अगर उमर जाता तो क्रियाक्रम कर दिया जाओ पैसा से, तनी के बोझो ना रही। तनी के यो एहसास नहीं जो हम अपना बाबूजी क्रिया, अभी उन्हीं के पैसा से तनी के जी ले बजा आ खा ले बजा, बचियो जाए।